बात किस समय की है कि जिस वक्त वो दरोगा बीड़ा उठाता है ज्ञानी चोर के पकड़ने का, और जब ज्ञानी चोर को ये पता चलता है कि दरोगा ने तेरे पकड़ने का बीड़ा उठाया है, तो आधी रात का समय और हाथ में आरती की थाली, और जब 2-1 बजे जहां पर दरोगा की ड्यूटी थी, 2-1 बजे पजेब बजा के उड़ै के लिकड़ी, तो दरोगा के कान खड़े हो गए, क्योंकि वो अय्याश किस्म का दरोगा था। और जनानी समझ के ज्ञानी चोर के पीछे लग लेता है, न्यूं जा तै न्यूं, अर न्यूं जा तै न्यूं। और एक बात के द्वारा लुगाई समझ गए, के कह दिया, क्या बता भला? ठीक है, बनाइए। न्यू बोल्या रे बेवारस की ढाल फिरे, बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े तै आई? चालण आली अधर निराली, काट कालजा खागी। ओए बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े तै आई? ओ चालण आली अधर निराली, काट कालजा खागी। पर बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े तै आई? ओ चालण आली अधर निराली, काट कालजा खागी। मन्ने बता दे प्यारी रे तू कौन कड़े तै आई? छम छम छनन चाल चल रे चल, चल पर के मुरझाई। एक आधी बर नाच छलक जा, तो आंख्यां में स्याही। हर थाली में के मेरी हिस्से और किसकी रखा कर जाई। हर गोल कलाही बनी रै हूर की, गोल कलाही बनी रै हूर की, अश्कर नाड़ हलागी। हर चालण आली अधर तो प्यारे साथियों, बात किस समय की? कौन के जाट मेहर सिंह 15 दिन की छुट्टी आगे और काट के 14 दिन की छुट्टी और 15वें दिन अपनी ससुराल चला गया। चौगरदे के वे सारी इकट्ठी होगी और अपना चाल पड़ा जब फौज में, तो सुपना आता है, सुपने का क्या वर्णन करता भला? के सुपने का जिक्र करूं, एक मोटा चाला हो गया। आधी रात शिखर तै ढळगी, ढंग मजनू आला हो गया। डिंग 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 डिंग। हो गया। डिंग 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 डिंग। सुपने के मां आते दिखे एक बामण एक नाई, तेरे ब्याह की चिट्ठी लिए फिरे, म्हारे घर घर बंटे मिठाई। बाण तेल तै खूब नवाया, गावे गीत लुगाई। म्हारे घरक्यां ने चाह में भर मेरी बढ़िया बरात सजाई। तेरा पाँच मंझोली 10 अरथ थे, तेरा रे पाँच मंझोली रे 10 अरथ थे, गाड़ियां का चाला हो गया। अर के सुपना तेरा जिक्र करूं, ढंग मजनू आला हो गया। डिंग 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 डिंग। बेवारस की ढाल फिरे तू, दुनिया रे बीच भरमती। इधर उधर ने डोल रही ना, एक जगह पे जमती। घोड़ी लक्ष्मी तेज लुगाई, बिना मर्द ना थमती। अर तेरी पायल का खुड़का हो रे, मींह बरसण ते थमती। अर आशिक देख लिया तेरे रूप ने, आशिक देख लिया तेरे रूप ने, घटा रे चांद पे छागी। चालण आली अदर निराली, काट कालजा खागी। तेरी वो एक बक अपने सोनीपत साइड का ताऊ, पुराणे टाइम थे, दिल्ली जा उतरया और दिल्ली तै गुड़गांव कोई 28-30 किलोमीटर है। गुड़गांव जाणा था, भादवा का महीना और कसूता घाम पड़ण लाग रह्या। रास्ते में के होया, कहे एक हीरी दादा भर का चौड़ा घाघरा पहरी अर लाग रही घास खोदण। किमे तो पसीना करड़ा रह्या था, किमे ऊपर तै भादवा का घाम पड़ण लाग रह्या, घणी कसूती तंग पा री। ओ ताऊ कहण लाग्या, कह जी यो गुड़गांव ने कौण सा रास्ता जा सै? न्यू ले, यो रह्या चुतड़ा पाछे। उन्नै सोच्या, तेरी भाण के कसूती है या तो। वो भी कसूता ही था, वो अपणा लागी घास काटण, उल्टा कर गेल्या का ठा के घाघरा, न्यू बोल्या, छाजू क्या की पोळी आए सके। हे रे जितने बराती मेरे बरात के सारे खोड़े ले रे, गलियां में के फिरे हांडते कितने गजब बछेरे। दिन छिप गया जब होया अंधेरा, होवण लागे फेरे। गाए गीत लुगाइयां ने उन घर घर बांटे पेड़े। मेरे ओड़ हाथ ने वा बहू बैठगी, या तो ओड़ हाथ में बहू बैठगी, नया उजाला हो गया। के सुपना तेरा जिक्र करूं, ढंग मजनू आला हो गया। डिंग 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 डिंग। वो एक बार जवान था, रंगरूट, फौज का ला लो, पुलिस का ला लो, तो उसका वो उस्ताद न्यू कहण लाग्या कि भाई, आप एक बात बताइए। कि हाँ जी। आप ये बताइए कि आपको ये दो आंख तो हैं ही? अक हाँ जी। बोला, जो तीसरी आंख दे दी जाए आपको, उसको कहाँ लगाएंगे आप? बोला जी, उस तीसरी आंख को मैं मस्तक पर लगाऊंगा और दूर से दुश्मन को देख पाऊंगा। बोला, भाई, बहुत बढ़िया। न्यू बोला जी, तीन होगी, चौथी आंख दे दी जा। फिर के करे? बोला जी, उसने पाछे गोदी में ला लूं के दुश्मन पीछे से कोई अटैक ना कर सके, उसको देखता रहूं। बोला, ठीक भाई। बोले, अब खुदा न खास्ता तने पांचवी भी दे दी जा तो उसका के करे? न्यू बोला जी, उस पांचवी ने आड़ै आंगली पर ला लूं, अर जो बत्ती आल करे उसके चूतड़ा में देख, न्यू देखूं खड़्या बाल कित सैं इसके। आधी रे रात सक्कर तारा ढलगी, कौन खिड़क खोले से? बेवारस की ढाल फिरे क्यों इधर उधर डोले से? भौंकी रे गुप्ती देख मेरा क्यों नरम जिगर छोले से? मन्ने सौ सौ रुक्के मार लिए पर एक बै ना बोले से। अरे घूंघट तान खड़ी होगी रे, अरे घूंघट तान खड़ी होगी, जिसी चाले रे मरमहली। अरे चाले रे अली अदर रहली काट। ओ एक का बाबू और एक छोरा भैंस ने दूध करवाण ले गए। इसा सूत बैठ्या हुआ, झोटड़ी कद की नीची थी और वो झोटा था ठाडा था ऊंचा। वो लाग्या करतब करने जी उसकी कड़ पै जा टिके। उसका बापू कहण लाग्या, "अरे तू पकड़ के लगा दे भाई, अगले साल धीणा हो जाएगा, दूध होके जाएगा।" न्यू बोला, "ठीक सै बाबू।" ओ झोटा थोड़ा अपना ओ करे काम सा, और उन्ने देख के उल्टा हट जा। उसका बाबू का घणा करड़ा छो उठ गया, न्यू बोला, "अरे छोरी चोद के जितना लाल सै उतना ताता कोनी।" तेरे सास सुसर ने बुलवाया था, भर के ने रंग चा में। कर्मां का हमने मिल्या बटेऊ, आ गया म्हारी निगाह में। कलेवार और होई रे जवारी, भाइयों मेरे ब्याह में। रात ने नींद कती ना आई उस गोरी के चाह में। और राह में ते मैं न्यू ना बोल्या, राह में ते मैं न्यू ना बोल, जड़ में साला हो गया। के सुपना तेरा जिक्र करूं, रंग मजनू आला हो गया। ला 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 ला। तो चलो, आखिरी कली है, एक चुटकुला तो और सुना देते हैं भाइयों को। क्या करें, मजबूरी है। के आजकल ढोंग बहुत चाल रहे दुनिया में। एक भाई हरिद्वार चल्या गया, न्यू सोची चाल उड़ै जी सा लेके आइए के ब्योंत सै। अक तमाशा टाइम है, गाण बजाण का काम मंदा चाल रहा, चाल उड़ै ले आइए जी सा थोड़ा। उड़ै चला गया। उड़ै चला गया तो इब जाके देख्या भाई, उड़ै भी सूतना बैठा को, किते सांग होण लाग रे, किते भाई घड़वे बैंजो वाले मंडरे के नहीं पैर पड़े भाई। और कुछ तमाशे उसने सोची भाई इसा करया जा, कोए न कोए जाबता करया जा, आड़े तो दा कोन्या लगा गाण बजाण में तो। बोल्या भाई ठीक है। तो उसने एक ढोंग करया, भाई तम न्यू करो, मेरी गेल्या हो ल्यो। अक अच्छा। न्यू बोल्या दो बाल्टी इस गंगा जी में तै ल्याओ पाणी की भर के। अर एक जगह गारी बणा ली पाणी गेर के। अर वो भाई साहब ने के करया, हो के खाखी कती, तले नै सिर कर लिया अर ऊपर नै चूतड़ कर लिए। अर वो अड़ोसी पड़ोसी थे, जो यार दोस्त थे, जो पांच चार गेल्या जा रहे थे, वो के कहे, जुण भी आए उड़ै के भाई रे, गऊ गार में धस रही है। अरे काढ दे इसने, भाई रे गऊ गार में धस रही। तो को रुपया गेर गया, को अठन्नी, को चवन्नी, ढूल आ गया खरीद का रुपया का। बोल्या बात तो मौज हो जाएगी। एक फेर डाकिया आया टल्ली, सिगरेट पी रहा कई, अर बड़बड़ाता आवे, अर उन्नै दूर पै माणस दिखे, अर कच्छे हो रहे, के वाणा भाई? आने का बोल्या, अरे के वाणा है हो? उस तभी वो तो भाज गया, न्यू बोल्या, भाई साहब, वाणा कुछ ना, गऊ गार में धस रही है। इब उसके धुन बंध री डाकिए के। न्यू बोल्या, गऊ गार में धस रही है, बोल्या, डट जाओ। भाज गए, एक बाबा जी धूणा लाए बैठा था। अर उड़ै अच्छे धूणे में लाल कोयले हो रहे। वो एक लाल कोला ठा के अर ल्याके उस भाई साहब की चवन्नी कोड़ जगह पर धर दिया। अर वो लागते ए मर गया, दूसरी बेबे के, दूसरी के। अर एकदम खड़ा होया और बुझ गया सौदा। अर खखाट उठ्या, न्यू बोल्या भाई, इब कद दी है काढ़ा के अपनी नै संभाल कर राखियो, कदे मन्नै दोष दो। बदमाशां का पैरा लग रहा, हुक्म नहीं जाने का। सारे शहर में रुक्का पड़ रहा, जानी के आने का। औरत से तन के ढंग देखा, रस्ता पाएगा। मैं थानेदार फिरूं गश्त पर अदली के थाने का। अरे लख्मीचंद नै आगा रे घेरा, लख्मीचंद नै आगा रे घेरा, चाल कड़े कह जाएगी। चलण आली, धरण आली, काट काट जाएगी। लास्ट कली भाई यारां की भी रह रही सै। सात ढाल की धरी मिठाई बंद, डल की भरी पेटारी। एक ओड़ नै रे कमरे के मां बिछ रे पलंग निवारी। आंख खुली जब कुछ ना देख्या, रोया दे किलकारी। अरे जा सुपना तेरी बाण गोड दूं, बहू नै गोली मारी। कह जाट मेहर सिंह सुपने के मां, कह जाट मेहर सिंह सुपने के मां, मुंह भी काला हो गया। के सुपना तेरा जिक्र करूं, ढंग मजनू।